जेकरा घर में बाबूजी ना होखी श्राद्ध बन जाए पुण्यतिथि हो जाए पुण्यतिथि मनावल जाला याद खातिर यानी कि आजो हम बेटा बानी तो अपना बाबूजी के याद करत नहीं है बेटा के पहचान बेटा और बेटी मिल के कहत हुई सोची बड़ी से ले सोची सोची बड़ी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बाबूजी के बिना सुना बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया हे ही तो होता है हे ही तो होता है आदमी हमरा के 1000 रुपया के आशीर्वाद दिले बनी भैया हमरा श्री टिंकू तिवारी जी अपना बाबूजी के याद में हमनियों के गावे के मौका मिलल बा टिंकू भैया के बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा बा और टिंकू भैया के ही इच्छा हुई मन में आज भी गोतिया पड़ोस गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा भैया के आशीर्वाद मिलो अजय पांडे जी करे के बड़ी सजौले रहल गोतिया गौआ जवान जुटल हो गौआ जवान जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सपना हो गईले उता सपना हो गईले उता हमरा फिर से बड़े भैया हमरा श्री टिंकू तिवारी जी की ओर से हजारों हजार रुपए के सम्मान मिलल बार बार भैया के प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा सपना हो गईले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बाबूजी ये हमरा भोला भैया की ओर से बड़ी बड़ी आशीर्वाद हजारों हजार रुपए रेडी दीपक जी मथुरा से हमरा परसा श्री संजीव सिंह जी भूमिहार बानी भैया के हजारों हजार रुपए के आशीर्वाद मिले सपना हो गईले उत्तम सपना हो गईले उत्तम सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना लगला तरिया बाबूजी के बिना सुना लगला तरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया केहू कुछ नहीं जाए केहू कुछ नहीं जाए भाई केहू कुछ नहीं बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बाबूजी के बिना सुना भइबा तरिया बुढ़िया माई आई बड़ी अपना लड़का के लिया जाए
तहनी के तो भाषा कह दे कि ने जतऊ ने तो ने बाकी गीत में हंसे के ना चाहिए बाकी कुछ आदमी हंसा देले हमरो मन में बा टिंकू भैया के भी मन में हुई कोई सन लिखल या दैमा विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा हमारा फिर से तूफान सिंह भैया के आशीर्वाद मिलो। बहुत सुंदर बहुत सुंदर। श्री कृष्ण सिंह उर्फ मंटू सिंह जी हमारा बड़का भैया जे अमनौर के विधायक बनी वर्तमान में गोलू राजा के बड़ी सम्मान दिले विधायक जी के बार बार प्रणाम करब उहे गोर से आशीर्वाद आइल बा। क्या बात है। कोई सन लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा अरे टिंकू के दर्द होता गोलू के दर्द होता दिल के भीतरिया फोर व्हीलर पर कि गोलू के दर्द होता अरे दिल के भीतरिया बाबूजी के बिना सुना भैया करिया बाबूजी के बिना सुना बाबूजी के बिना सुना लगना करिया सोची सोची परी से ले सोची सोची परी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना लगला करिया बाबूजी के बिना सुना हालांकि